प्रणाम माता जी। भगत सिंह, राजगुरु और सुखदेव की तरफ से आपके चरणों में नमन करता हूँ। हे बेटा भगत सिंह। कहिए। ये मैं क्या देख रही हूँ? तुम्हारी आंखों में आंसू। ये आंसू नहीं है, ये एक सैलाब है। तुम्हारी आंखों में आंसू अच्छे नहीं लगते बेटा। अरे, तू एक शेरनी का बेटा है और मैं तुझे ये समझाने आई हूँ कि चाहे तुझ पे कितनी भी मुसीबत क्यों ना आए, लेकिन इन चार दीवारियों के अंदर, भगत सिंह, तेरा जी नहीं घबराना चाहिए। ऐसा कदापि नहीं होगा माता जी। ये आंसू, ये प्यार के आंसू हैं। बहुत दिनों के बाद मैं अपनी माँ से मिल रहा हूं और मुझे यह भी पता है कि मैंने ऐसा काम कर दिया है कि माँ, तूने मुझे अपनी कोख से जन्म दिया, तूने मुझे जना दिया, लेकिन मैं ऐसा काम करके जाऊंगा कि लोग तुझे भगत सिंह के नाम से जाना करेंगे कि तू भगत सिंह की माँ है। मैं ये वादा करता हूँ। यही मैं चाहती हूँ। और 500 रुपए का पुरस्कार श्रीमान ब्रजपाल मलिक जी, दिल्ली पुलिस से दरोगा जी, गांव छांसा, 500 रुपए से मेरा और दीपा चौधरी का मान सम्मान बढ़ाते हैं। भाई के लिए बार बार धन्यवाद। और 500 रुपए का पुरस्कार भाई हरिंदर मलिक जी छांसा से, दोनों भाई मिलकर के 1000 रुपए से हमारी पार्टी को सम्मानित करते हैं। बार बार धन्यवाद। तुम्हारे बेटा भगत सिंह। तुम्हारे गोती हैं? अच्छा भाई दीपा, मलिक साहब, दीपा का भी गोत मलिक ही है। एक बार जोरदार ताली बजा दो भैया, बढ़ा दो साउंड, क्या कैसे कर रहा? बराबर कर दोनों को। हेलो, कहिए माता जी। मैं ये कहना चाहती हूँ कि ये जो तेरी आंखों में पानी है, इस पानी को देखकर मुझे डर लगता है कहीं मेरा बेटा बहक ना जाए। सुन ले मेरी बात। बिल्कुल नहीं बहकूंगा, आप अपनी बात कहिए। सुनिए बेटा। कहिए माता जी, कहिए। हो तेरी आँख्यां के मां पाणी आ गया। न्यू तन्नै देख डरूं मैं। हो डर रही है माँ? मुझे डर लगता है बेटा। डरे मत माता जी, मेरी बात सुन ले। कहिए। अरे काम डरण का ना मेरी माता, जीऊं चाहे मरूं मैं, जीऊं चाहे मरूं मैं। तेरी आँख्यां के मां पाणी आ गया, न्यू तन्नै देख डरूं मैं। ओ। काम डरण का ना मेरी माता, जीऊं चाहे मरूं मैं, जीऊं चाहे मरूं मैं। कहिए। हे रे पाट काळजा आवै सै रे, पाट काळजा आवै सै, ध्यान दुखी हो रह्या सै, हो रह्या सै। डाटे ते भी, हाँ। डाटे ते भी डटता ना, बेईमान दुखी हो रह्या सै, बेईमान दुखी हो रह्या सै। हे रे कुण से रंज में बिगड़ी सै, तेरी शान दुखी हो रह्या सै, हो रह्या सै। आंख खोल के, आंख खोल के देखियो हिंदुस्तान। क्या? दुखी हो रह्या सै, हिंदुस्तान दुखी हो रह्या सै। हे रे छुट्टा गुलामी अपने हित की, छुट्टा गुलामी रे अपने हित की, तेरे सर पे हाथ धरूं मैं। ओ। धर दे सिर पे, धर दे सिर पे हाथ री माता, तेरे चरणों शीश धरूं मैं, चरणों शीश धरूं मैं। हेलो, ये डाउन चल रहा है, डाउन हो रहा है, डाउन, बराबर करो ना। तुम और कहते हो। इस रागनी पे खुश होकर के श्रीमान उमाकांत शर्मा जी, जो डुंगरा में ब्याहे हैं हमारे पड़ोस में ही, 200 रुपए का पुरस्कार उमाकांत शर्मा जी देते हैं, बार बार धन्यवाद। और श्रीमान रवि दत्त शर्मा जी अखाड़ा से 200 रुपए पहले दिए थे और 100 रुपए अबकी बार, कुल मिला के 300 रुपए। सभी के लिए बार बार धन्यवाद। हे बेटा, तुम कहते हो कि मैं अपना आशीर्वाद तुम्हें दूं? हाँ माता जी। लेकिन बेटा भगत सिंह, कहिए। मेरा आशीर्वाद तो हमेशा तुम्हारे साथ है और हमेशा रहेगा, पर मुझे डर लगता है कि कहीं मेरा बेटा घबरा ना जाए इन चार दीवारियों को देखकर। अरे, तू एक सिंहनी का जाया है और मैं बड़ी किस्मत वाली हूँ जो मैंने तेरे जैसे पुत्र को जन्म दिया। अगर मेरे और भी बेटा होते तो इस देश के लिए हंसते हंसते कुर्बान कर देती। भगत सिंह, डरने की जरूरत नहीं है। ये तो मैं भी जानता हूँ माता जी कि आपका आशीर्वाद मेरे साथ है। बस बेटे को माँ का आशीर्वाद चाहिए, और जिस बेटे को माँ का आशीर्वाद मिल गया, ये मानो कि सारे संसार का आशीर्वाद मिल गया। तेरा जुनून, तेरा जज्बा ये होना चाहिए भगत सिंह कि आजादी की कभी शाम नहीं होने देंगे और शहीदों की कुर्बानी बदनाम नहीं होने देंगे। अरे, जब तक बची है एक भी बूंद गरम लहू की हमारे सीने में, जब तक भारत माँ के आंचल को नीलाम नहीं होने देंगे, नीलाम नहीं होने देंगे। ये जुनून, ये जज्बा तेरा होना चाहिए भगत सिंह। ऐसा ही होगा माता जी। सुन ले मेरी अपनी बात। कहिए। अरे आशीर्वाद दिया रे बेटा, आशीर्वाद दिया रे बेटा, तन्ने शाबाशी, हो जा, अरे हो जा। कुछ तो हिम्मत तेरी री, हाँ। कुछ संग अविनाशी हो जा, कुछ संग अविनाशी हो जा। हे रे मेरा दूध तन्ने लजा दिया तै, जग में हांसी हो जा, हे रे हो जा। हे रे दूध लजाऊं कोन्या री माता, चाहे गल में फांसी हो जा, गल में फांसी हो जा। जब तुझे फांसी होगी तो मेरा ये वचन है भगत सिंह कि मैं आंसू नहीं बहाऊंगी। अच्छा। अरे, मैं गीत गाऊंगी कि मेरा बेटा दुल्हन लेने के लिए जा रहा है। कैसे गाएगी? रोऊं कोन्या गाऊंगी, अरे फांसी होगी ते रोऊं कोन्या, न्यूहे गाती गीत फिरूं मैं। हो। दरिया में डोले सै नाव, हाँ। न्यू लगा के झाल तिरूं मैं, लगा के झाल तिरूं मैं। हाँ। और मेहरबान, 200 रुपए का पुरस्कार उमाकांत शर्मा जी के पिताजी सुरेंद्र शर्मा जी 200 रुपए का पुरस्कार इस रागनी पे खुश होकर के देते हैं। शर्मा जी के लिए बार बार धन्यवाद। और 400 रुपए पहले और 100 रुपए फिर दोबारा से। देखिए, हमारे गुरु भाई हैं, भाई बंटी, आदरणीय हमारे गुरु जी ऋषिपाल जी के शिष्य हैं। 500 रुपए का पुरस्कार इस रागनी पे खुश होकर दिया है। भाई के लिए बार बार धन्यवाद। कहिए माता जी, कहिए। हे बेटा भगत सिंह। जी माता जी। जो इस धरती पे जन्म लेकर आया है, उसकी मृत्यु निश्चित है। वो एक ना एक दिन इस दुनिया को छोड़कर जरूर जाएगा। बिल्कुल सही बात है। लेकिन मरना दो प्रकार का होता है मेरे लाल। एक तो मरना वो होता है, रिपीट कम करो। एक तो मरना वो होता है कि जब इंसान मरता है तो 2-4 महीनों के बाद उसको कोई याद भी नहीं करता कि कोई इंसान हमारे बीच में था। और दूसरा मरना वो होता है मेरे लाल कि जब इंसान इस दुनिया को छोड़कर जाता है तो सदियों सदियों के लिए अमर हो जाता है। सही बात। मैं चाहती हूँ कि तू मरे, लेकिन ऐसी मौत मरे जो लोग तुझे सदियों सदियों के लिए याद रखें कि हाँ, कोई भगत सिंह था, जिस भगत सिंह ने इस देश के लिए हंसते हंसते प्राण न्योछावर कर दिए। ऐसा ही होगा माता जी। सुन ले मेरी बात। कहिए, अपनी बात कहिए। आवाज उठा दो गुरुजी। अरे मेरी कोख तै जन्म लिया सै, मेरी कोख तै जन्म लिया सै, तन्नै भलाई करणी, अरे करणी। या तो बातां तै, या तो बातां तै उलझ गई, ना तो फेर लड़ाई करनी, फेर लड़ाई करनी। अरे लड़े तो आच्छी तरियां लड़िए, लड़े तो आच्छी तरियां लड़िए, ना तो ठीक समाई करणी, अरे करणी। अरे गद्दारों की जरूर छुटा दूं, गद्दारों की जरूर छुटा दूं, फेर लड़ाई करनी, फेर कती अंघाई करनी। देश की खातिर मर गया तैं, देश की खातिर मर गया तैं, काया में उमंग भरूं मैं। ओ। अरे इतनी बात भतेरी माता, हिंद नै आजाद करूं मैं, ओहो। हिंद नै आजाद करूं मैं। बहुत अच्छे। यही बात है भाई राजू भारती। बहुत अच्छे। कहिए माता जी, कहिए। मैं यह चाहती हूँ भगत सिंह। बोलो। अगर तू चाहता है कि इस देश को आजाद कराऊं, तो लड़ाई अच्छी तरह लड़िए बेटा। बिल्कुल बढ़िया तरह लड़ूंगा माता जी। कि भगत सिंह आजादी की हाँ भरे तो इस तरियां भरिए, कि भगत सिंह आजादी की हाँ भरे तो इस तरियां भरिए, ना तो चुपका होके बैठ घरां, लड़े तो इस तरियां लड़िए। बेटा, यही जुनून, यही हौसला होना चाहिए। यही जज्बा मिलेगा माता जी। और एक बात और कहना चाहता हूँ। क्या? कि तेरा एक भगत सिंह इस दुनिया से विदा हो जाएगा कुछ दिन के बाद, लेकिन माँ, तू भी मत घबराना कि मेरे जैसे भगत सिंह तुझे लाखों पैदा हो जाएंगे। हे बेटा भगत सिंह, मैंने चार बेटों को जन्म दिया। तेरा बड़ा भाई जगत सिंह, वो भी इस देश के लिए कुर्बान हो गया। अब तेरी बारी है। रहे तेरे दो भाई छोटे, कुरतार और करतार, अगर वक्त आया तो उनको भी इस देश के लिए हंसते हंसते विदा कर दूंगी बेटा। एक बार घबराने की जरूरत नहीं है। मैं चाहूंगा भगत सिंह की माँ के लिए एक बार जोरदार ताली होनी चाहिए, जोरदार ताली, क्योंकि ऐसी ऐसी वीरांगनाएं हमारे भारतवर्ष में हुई हैं जिन्होंने हंसते हंसते अपनी कोख के जाए को कुर्बान कर दिया। आइए चौथी और तुझे घबराने की जरूरत नहीं है, मेरी कोख से और भगत सिंह हो या ना हो, लेकिन जब तू इस देश के लिए फांसी के फंदे को चूमेगा ना, तो हर माँ की कोख से एक भगत सिंह तुझे तैयार खड़ा मिलेगा। सुन ले मेरी बात। कहिए माता। अरे लाठी टूटे चाहे बासन फूटे, लाठी टूटे चाहे बासन फूटे, कोई ऐसा ढंग टोहे जा, टोह्या जा। अरे इस ढाला के ढंग बिना ना सुख निंद्रा सोया जा, सुख निंद्रा सोया जा। अरे मेरी आत्मा जग सीळी हो, यो राज कती खोया जा, खोया जा। अरे हो जागा, अरे हो जागा आजाद देश जो, हाँ। अच्छा फल बोया जा, अच्छा फल बोया जा। जिसा माँ बेटे का मोह सै, जिसा माँ बेटे का मोह सै, उस मोह में नहीं घिरूं मैं। हो। अरे हाँ। जीऊं चाहे मरूं।